हरे सब। वो पूछिस हे कि संसार ला देखबे अउ संसार ला देखबे, सब दिखत रथे, सब वइसने, मने दू ठन हाथ, दू ठन पाँव वाले, दू ठन आँखी वाले, सब वइसने हे, सब एके दिखथे। लेकिन ये बता, ये संसार में संत कोन हरे अउ असंत कोन हरे? मोला अतकी बता दे महाराज, ओकर अइसे का पहचान हे कि मने वो दिखथे वइसने, लेकिन वो कइसे जानबे कि, हे नहीं? भाई, एक हीरा हे, हीरा भी चमकथे, कांच के टुकड़ा हे, ओला भी अच्छा दे, अइसे पालिश कर दिए जाए, घस दिए जाए, वो भी चमकथे, लेकिन जाने कइसे जाए कि ये हीरा हरे कि ये कांच के टुकड़ा हरे? तो कहीं न कहीं तो अंतर हे भाई, जौहरी परख डरथे, वो जान डरथे, हे कि नहीं? कोयल हा घलो काला दिखथे, कौआ हे तहू काला दिखथे, लेकिन दूनों करिया दिखत हे, तो ते जानबे कइसे कि ये कौआ हरे अउ ये कोयल हरे कहिके? तो ओकर बोली ल ते सुन के जान डरबे भाई। दूर से देखबे, दोनों करिया करिया दिखत हे, लेकिन दोनों के जब बोली रही, तब ते जान डरबे कि एकर बोली अइसे हे। आज वही बात ला तुलसी बाबा रामचरित मानस के माध्यम से बताए। किहिन कि मने बड़ एकदम मीठ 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 गोठियाथे वो हा। आगू में तो एकदम बढ़िया मीठा बात करही आगू में, अब पीठ पाछू में तोरे बारे में मने चारी करही। यही असंत के परिचय, यही दुर्जन के परिचय हे। हव। दिखे में बड़ जोरदार दिखथे बा। अइसे नहीं कि बड़े बड़े चंदन चोबा लगा लिस, दाढ़ी मूछ बढ़ा लिस, आए कपड़ा पहिन लिस तो वही कोई संत हरे का, अइसे नहीं हे, हे कि नहीं? अब आज दुनिया वइसने होगे साहब, देख, आगू में बड़ मीठ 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 कहत हे, अउ पीठ पाछू में जाके चारी चुगली करत। मयूर ला देखे नहीं, मयूर ला, जब पंख ला अइसे फैलाथे, वो क्या दिखथे, इतना रंग बिरंगी पंख। लेकिन मयूर के भोजन ला देखेस ते, मयूर काला खाथे, सांप ला खा देथे, मांस के भक्षण करथे, दिखे में बड़ जोरदार दिखथे, लेकिन उसका भोजन देखो। आज अइसने मानव समाज होगे। ये पाय के किहिस कि पर द्रोही पर दार रत, पर धन पर अपवाद। जे दूसर से द्रोह करथे, दूसर से द्रोह, झगड़ा, लड़ाई बिना या कारण के, ते संसार ला दुख देने वाला हे वो। हव, बिना मतलब के ही दुख देथे। वो जियत रही तभो दुख देथे, वो मर जही तभो दुख देथे। असंत पक्का बतात में हे। हव, अब असंत ह जीते जियत तो समाज ला दुख देथे, मरे के बाद में घलो दुख देथे। कइसे देथे तेला बतात में हे। अब ये बात ला समझना हे आप ला। मैं एक छोटकुन मने उदाहरण के माध्यम से बतात में। एक आधन गांव में आदमी तो रथे भाई, बड़ विचित्र आदमी रथे बा। हे नहीं, कतको अच्छा काम करे ल जाबे ते हे ना, वो बाधा विघ्न डारही तो। ओकर रही, ओकर आदत ए रथे बा, वो कहीं न कहीं करके वो बिगाड़े के तमाशा करे करथे बा। तो इसने वो ये आदमी रहे करे, गांव में कभू अच्छा चीज होवन नहीं दे करे। कथा, भागवत, रामायण, कीर्तन, वो का हुई रे, छोड़ो रे, ऐसे वैसे रे, हव, बरगलाय काम करे करे। गांव में नाचा ऑर्केस्ट्रा कराना हे, हव, ठीक हे रे, ठीक, हाँ करे रे, सबके काम ला बिगाड़े करे। वो आदमी के समय ढलत गिसे, समय ढलत गिसे, मृत्यु के समय आगे, नजदीक आगे, सियनहन होगे वो। नहीं, नहीं। मरे के समय तो कोई रस्ता ल गुजरत रहिस, साधु मिलिस, कथे, "साधु बाबा, मैं जिंदगी भर मने ये संसार ला दुख दे के काम करे हों, मोला मुक्ति चाहिए, तो कइसे करों मैं?" मुक्ति बर युक्ति बताइस, अरे ये संसार ला दुख देने वाला हे, बड़ा विचित्र हे। हे नहीं? संसार में कम से कम एकर जीवन में पश्चाताप आवत हे। अरे एक काम करते हैं, अउ मरत खानी ना, अहल आम के खूंटी रहिथे, तोर मुंह में दबा ले रहे के सो। मरत खानी अहल आम के खूंटी ला तोर मुंह में दबाते रहे ते, अउ कलेचुप रहे। सियान कथे, "अरे मरत रहूं तो मैं कहाँ दबाऊं?" अपन नाती ल बलइस, "ए बेटा, काय रे? एती आ बेटा, ये 10 रुपया धर ले बेटा, 5 रुपया अभीन बरे, अउ 5 रुपया तभीन बरे।" "कब बरे?" "बताहूं। ये 5 रुपया में एक काम कर बेटा, गांव के सरपंच ला, पंच ला बला के ला बेटा। अतकी कबे हमर घर डोकरा बबा बलात हे, अइसे कि कबे। वो लइका चल दिस भई, अउ सब घर घूम दिस पंच सरपंच। आ गे, काय? बात अइसे हे सरपंच साहब, बात अइसे हे पंच जी, पंच परमेश्वर होथे। मैं जिंदगी भर में बिगाड़ेच के काम करे हों, लेकिन मोर जीवन में पछतावा हे मोला। हाँ, त कइसे करबे? मोर जीवन में पछतावा, गलती के एहसास होगे मोला। कथे, गांव के सियान मन कथे, अरे कम से कम मरत खानी एला अक्कल आइस रे। जिंदगी भर गलत करे रहिसे, अपन आप ल ओतका दिन ले गलत नइ समझत रहिसे, आज गलत समझे, कम से कम पछतावा हे। त ये पछतावा होना भी सबसे बड़े, एकर से बढ़ के अउ का सजा चाहिए आदमी ला? पछतावा होगे, अपन गलती खुद ला अनुभव होगे, एकर से बढ़ के कहीं नइ ले, चल बने हे। त एक काम कर दे रहतेव, मने, पंच परमेश्वर होथे कथे भई, एक काम कर देते, मरने वाला के अंतिम इच्छा पूरा करथे कथे। कइसे करना हे? मोर परान छूटही ना, पांचों झन मिल के मोर मुंह में अहा लाम के एक ठन खूंटा ठोंक दुहू, अइसे किहिस। मोला मुक्ति मिल जही। अहा लाम के एक ठन खूंटा ठोंक दुहू भई, अतकी पंच परमेश्वर ले हाथ जोड़ के कहत में, ताकि मोला मुक्ति मिल जही, जिंदगी भर दुख दे हों। अब पंच परमेश्वर मन कथे, चल भई, ये मर जही तेकर बाद अइसे ठोंकना हे, हमन ला का हे, मुक्ति मिल जही बिचारा ला, अपन पाप के बोला हे होगे। हे नहीं? अब अपन नाती ल बताए रहे ना, 5 रुपया अभिन के, 5 रुपया तभिन के। अब ओतका ल किहिस तहन चल दिस। अपन नाती ल कथे, देख बेटा, 5 रुपया छुटा गे, अउ 5 रुपया बांचे हे ना। हाँ बाबा, मोर परान छूट जही ना, उही पंच सरपंच ल बलाए बर चल देबे ते ह किहिस। समय के काल चक्र चलथे, एक दिन ओकर परान छूट गे, परान छूटिस तहन ओकर नाती फेर बलाए चल दिस, "ए, हमर बबा मर गे गा सरपंच, ए, हमर बबा मर गे गा पंच, ए, तुमन ला बलाबे केहे रिहिस, में पाय काय हों भई।" सब झन आ गे, अइस तहन कथे, "अरे, एला मरत खानी पछतावा रहिस रे भई।" मरत खानी अपन गलती के एहसास होइसे, एकर अंतिम इच्छा रहिसे कि पंच परमेश्वर होथे, एकर मुंह में एक ठन खूंटा ल ठोंकना हे कहिके। त चलो भई, पांचों झन अइसे कथे। त सब सरपंच ल किहिसे पंच मन ह, बापे मन सियान हो भई, हमन तो पंच हन, आप सरपंच हो, ले आप मन ह शुभारंभ ल करो, हमन हाथ लगा देथन कि सरपंच रिहिसे, लानिस हे खूंटा ला, खूंटा लानिस अतेक जान, ए दे, अतेक जान ओकर मुंह म ठूंस दिस। अब मुंह म ठूंस दिस, तेकर बाद वो सादा वाले कपड़ा ल ओढ़इस, कफन ला। नहीं, नहीं, कफन ला ओढ़इस हे, चार झन धरिस हे, अउ लेगत हे। राम नाम सत्य है, सबका यही गत है, राम नाम सत्य है, सबका यही गत है। वो जात हे, जे रद्दा ले ओमन अइसे जात रहे, तब वो रद्दा ले एक झन पुलिस वाले अपन मोटरसाइकिल में अइसे आत रहे। ये डहन ले मन जात हे, वो डहन ले वो आत हे। पुलिस वाले के नजर ह वो बोहे रिहिस तेमे पड़ गे। अब ते सोच ना भई, काकरो मुंह में एक बिता के अइसे खूंटा ल ठोंक दे रहे, तब अइसे कपड़ा ल ओढ़ाबे, त वो जगह ह त अइसे टंगाएच रही ना। पुलिस वाले एक कन अइसे देखिस ना, गाड़ी रोक दिस, अरे, राम नाम सत्य के कहत जाथे, अउ ढांके हे, तेकर मने अइसे बड़ जान टंगा हे, ए कइसन जिनिस होही? नाना की गाड़ी ल मोड़िस, किहिस, "ए भाई साहब, रुको, काय हे, उतारो, काय?" ये गांव के सियान हे भई, मृत्यु हो गे, लेगत हन शमशान में, हे नहीं? त सियान, हव, त ए काय, ए नाक ए भई, एकर अइसन हे। अरे, आज तक ले मैं तो मने चार अंगुर के नाक वाले देखे, ये कइसे अतेक बड़ हे, इसको खोलो, इसको तो, अब नहीं साहब, मुर्दा है भाई, मर गया है, क्या खोलना, अइसे किहिस। नहीं भाई, इसको खोलो, मेरे को कुछ संदेह जा रहा है, ये ऐसे क्या है, इतना बड़ा दिख रहा है, एक बिता के, ऐसे खोल के देखिस जी, ओकर मुंह में एक बिता खूंटा ठोंक रहे। कहते, कैसे मरा है कि आप लोग इसके मुंह में खूंटा ठोंक के मार दिए हो? मेरे को लग रहा है कि आप लोग इसको मार दिए हो खूंटा ठोंक के। अउ कोन करे हे? शुभारंभ सरपंच करे हे। अउ कोन कोन रिहिस? पंच मन रिहिस हे। बड़ा अइसे त जे जियत में दुख दे, ले भला आज मरे के बाद में भी दुख हे। मरे हे लेकिन अब मारे हो, फंस गे नहीं। ये हे असल, ये तो दुर्जन है स्वभाव। जे जीते जियत समाज को कष्ट देते हैं, मरने के बाद में भी समाज ला कष्ट दे, ये असंत के स्वभाव है। पर द्रोही पर दार रत, पर धन परे अपवाद। भाई, संसार में माँ हे, बहन हे, बेटी हे, देखना हे तो कैसे देखना हे? पर धन पत्थर अउ पर तिरिया मातु समान जान के देख। हे कि नहीं? एक आँखी ज्ञान के हरे, एक आँखी वैराग्य के हरे। ए आँखी कथे ज्ञान के आँखी ह देख, अतेक बड़ संसार हे देख, बनाने वाले ने क्या बनाया है देख। हे नहीं? अतेक बड़ संसार हे, ये संसार ला देख। एक बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है, बार बार देखो। क्या बना है संसार। और वाकई में कहीं जब अच्छा चीज बनाए रथे, वो देखे के बाद में ना बनाने वाले की याद आपको साहब। अरे क्या पंडाल लगाया है यार, कोन लगा हे पंडाल ला? तो पंडाल लगाने वाले की याद आही कि नहीं आही? क्या माइक है यार, तो कोन माइक लगाने वाला हे? माइक वाले की याद आही कि नहीं आही? क्या बिल्डिंग बना है, तो बिल्डिंग बनाने वाले की याद आथे। तो ये बता, जब माइक ल देखे के बाद, पंडाल ल देखे के बाद, बिल्डिंग ल देखे के बाद, कोई अच्छा दृश्य देखे के बाद, ओकर बनाने वाले के याद आथे, तो ये तन ल देखे के बाद, ये तन ल बनाने वाला, ये तन ल देने वाला, वो मालिक के याद आना चाहिए कि नहीं आना चाहिए साहब? सबसे बड़े बात ये, ये देखे के बाद वो मालिक के याद आना चाहिए। हाँ, और मालिक ल याद कर लेना चाहिए। क्या बना हस भगवान, तोर चीज क्या है, इतना बढ़िया गढ़े हस, त ते कतका सुंदर होबे, है कि नहीं है? हाँ, तुम्हें देख कर घर वालों पे यकीन ही क्यों मुझको होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। अरे, जे भगवान इतना बढ़िया गढ़ दे हे, वो भगवान कितना सुंदर हो, ओकर याद आना चाहिए। लेकिन ना, ना हम पर नारी ला माता जान के देखत हन, ना पर के धन ला पत्थर जान के देखत हन, बल्कि जेकर दुर्जनता के स्वभाव हे, असंत के स्वभाव हे, वो पर के धन ला भी अपन समझत, पराय नारी के निंदा में ही लगे हे। ऐसे जो शरीर धारण करे हे मनुष्य के रूप में, वही राक्षस। और ओकर स्वभाव का लिखे हे, लोभ ही ओढ़न, लोभ ही डासन, सिसनो दर्प जमपुर त्रासन। वो व्यक्ति के स्वभाव हे, लोभ ह ओढ़ना हे, लालच वही ओकर बिछौना हे। हव, वही जठाय, वही बिछाय, मने रात अउ दिन वो लोभ में लगे हे। कतका कमा लों मैं, अइसन कर लों, ये मोर हो जतिस, ये मोर हो जतिस, ऐसे ऐसा। ये असंत आदमी के लक्षण हे। ऐसे यदि दिमाग में विचार आ गे, मने ते असंत हस। अब अपन आप ला तुलना कर ले, काकरो निंदा करत हस, पर के धन ला अपन समझत हस, अधिकार जमाए के कोशिश करत हस, लोभ में, लालच में लगे हस, त ये समझ जा, जेकर अंदर में ये गुण हे, वो मानव शरीर ला पाके भी वो दुर्जन हे। है नहीं, मैं नहीं कहा, तुलसी बाबा लिख दे, अइसन जेकर आदत हे, वो दुर्जन हे। अउ दुर्जन आदमी ना, संत आदमी सताए में बहुत मजा आथे बोला। जे दुर्जन रथे ना, वो सज्जन आदमी सताए में बहुत मजा आथे बोला। हव, लेकिन संत रथे, सब ला सहन कर ले। दूसरा ला कष्ट देने वाला दुर्जन हे, कष्ट सहन कर ले, वो संत हे। है नहीं, समाज में बड़ विचित्र मिलथे। कइसे करबे? एक झन साधु बाबा हे, गंगा ल अइसे स्नान करके निकलत रहे, वो आत रहे। अउ एक झन जवान टूरा रिहिस, ओला मस्ती सूझिस, मस्ती सूझिस ना, वो साधु के मुंह में जाके थूक दिस। अउ साधु बाबा रिहिस, फेर नहा के आगे। अई तहन वो टूरा अउ थूक दिस। अउ थूकिस तब वो नहा के आगे। हे नहीं? वो थूक दिस। हे वो अउ नहा खा गे, एकर थूकई रहय, ओकर नउहई रहय, एकर थूकई रहय, ओकर नउहई रहय, अइसने करतेच रहय। अउ टूरा कथे, बड़ा कइसे मोला कहींच नइ कहय भइया, मैं थूकथों तहने नहा कथे, अइसने चलतेच रहय, एकर थूकई, ओकर नउहई। आगू में साधु खड़ा होगे, अउ थूकबे, ओकर थूकई उरक गे, थूके उरक गे ओकर। अउ कथे तब वो साधु रहिथे, ओला प्रणाम कर, बने करे रे बेटा। गंगा नहाए आदमी कितना खर्चा करके आथे, कितना दूर से आथे। एक घाव के गंगा नहाए बर बड़ पइसा खर्चा करके आथे। अउ मैं तो 11 बार ले गंगा नहा डरे हूँ। तोला प्रणाम हे, कहिस कथे, वो थुकइया रहिस ते चुपचाप खड़ा होके, अरे बाप रे, मोला प्रणाम करिस, तोर सेती मैं 11 बार ले गंगा स्नान कर डरे हूँ। ए संत, असंत ला जे सताए काम करे, वही असंत हे, वही दुर्जन, वही दुख देने वाला है। भाई, मानव शरीर पाने से कुछ नहीं होता है, मानव के गुण आ जाए। अउ जे काकरो ल मानय, वही मानव हे। अब मानही कि कतेक बर शिविर के आयोजन करे गे, मानसिकता ल सुधारे बर शिविर हे। शिविर जब होथे ना, ते काम नहीं होत रहे, वो शिविर में जाबे जल्दी हो जाथे। अच्छा, ये बता, आज तक ले कोई कथा पंडाल में ये सुने हस का, कोई साधु महात्मा ला, कि आज का जो सत्संग का कार्यक्रम रखा गया है, भगवत कथा का आयोजन रखा गया है, वो बइला को बइला बनाने के लिए रखा गया है? कोई बोले हे आज तक ले? कि ये बोले हे का कि गदहा को गदहा बनाने के लिए रखा गया है, कि कुकुर को कुकुर बनाने के लिए रखा, कथे का? लेकिन आप कथा में ये पक्का सुने हो कि आध्यात्मिक प्रवचन, ये गीता, भागवत, रामायण, ये सत्संग मानव समाज को एक दशा और दिशा देने के लिए रखा गया है, मानव की मानवता की राह में चलने के लिए रखा गया है, मानव को मानव बनाने के लिए आज ये सत्संग की आवश्यकता है। अइसे कथे त नहीं का? ये कथे भाई, ये आप सुने हो। हव, काबर कि मानव ही हे जे राह से भटक गे। ये सत्संग हे ना, वो टेकनी के काम करथे, टेकनी। चपरासी कथे नहीं, चपरासी गाड़ा में। हव, गाड़ा में चपरासी बहुत हमने जरूरी हे भाई। चार चक्का वाले गाड़ी में टेकनी के जरूरत नहीं पड़े। बहुत ध्यान से सुनना यार। चार चक्का वाले, जतेक चार चक्का वाले गाड़ी रथे ना, जइसे गांव में ट्रैक्टर हे, कार हे, त देखबे, ओमे कोनो का टेकनी रथे का टेकाए बर? नहीं रहे नहीं। अउ दू चक्का वाले साइकिल हे, मोटरसाइकिल हे, हे नहीं, किसान के घर में गाड़ा हे, त वो दू चक्का वाले हे, ओला टेकाए बर, खड़ा रखे बर टेकनी लागथे कि नहीं लागे? लागथे नहीं। मान ले वो टेकनी नहीं रही, त वो गाड़ा हे ते पटका जाही। टेकनी नहीं रही, तोर साइकिल हे उलट जाही। टेकनी नहीं रही, तोर मोटरसाइकिल हे गिर जाही। त दू चक्का वाले के लिए टेकनी लागे, चार चक्का वाले के लिए नहीं लागे साहब। ये दू चक्का वाले कौन हे? दू चक्का वाले ये मानव हे। दो पैर ही दो चक्का हे। ये मानव ही फिसल जाते हैं, ये मानव ही उलंड जाते, गिर जाते हैं। ओकरे बर ए रामायण हे। चार चक्का वाले कभू नहीं फिसले, वो अपन धर्म ला भुलाबे नहीं करे। चार गोड़ वाले जानवर हे। अब ले भला, आज तक ले चार गोड़ वाले बघवा हे, ओकर धरम हे मांस ला खाना, वो मांसे ल खाथे। चार गोड़ वाले गऊ माता हे, ओकर धरम हे घास ला खाना, वो घासे ल खाथे। आज तक ले अपन धरम ले भटके हे का? कभी बघवा ह मांस ला छोड़ के घास ला खाए का? कि कभू गऊ माता ह घास ला छोड़ के मांस ला खाए का? ये चार पैर वाले, चार चक्का वाले, ओला टेकनी लगाए के जरूरत नहीं हे साहब, वो अपन धरम में हे। लेकिन दो पैर वाले जो इंसान हे, वो अपन धरम ला भुला गे हे, हे कि नहीं? भाई, ओकर मारे त कहीं नहीं बाँचत, न दुगोड़िया बाँचत हे, न चरगोड़िया बाँचत हे। हव, वाह रे, वाह रे, तोर मुँह म सबो जात समाज आवत हे। हव, कम से कम ये सीखे साहब हम, ये सीखे। ये कारण से मानव ला मानवता के राह दिखाए बर ये कथा। ते पाए के किहिस कि जेकर करम मन अइसन हे, हे रे? अइसन अइसन करम में लोभई ओढ़न लोभई डासन सिसनो दर पर जमपुर त्रासना, अउ काहू की जो सुनही बड़ाई, श्वास लेही जनु जूड़िया भाई। जे दुर्जन आदमी रथे, वो दूसरा के प्रशंसा नहीं सुन सके। जे असंत हे, वो काकरो प्रशंसा नहीं सुन सके, बड़ाई नहीं सुन सके। ओकर आगू म ओकरे बड़ाई कर, नहीं त ओला तो अइसे लागही जानो मानो सांप फुंकारत का, अइसे सांस लेथे। ये दुर्जन के प्रवृत्ति हे। अउ बताइस कि जब काहू के देखे विपत्ति, दूसरा सामने वाला ल विपत्ति म देखथे, सुखी भए मानहु जग नृपति। वो आदमी ल बिकट मजा आथे। सामने वाला ल दुख में देखथे, अउ ओला मजा आथे, त जान ले, यही दुर्जन हे, यही असंत हे, यही दुष्ट हे। स्वारथ रत परिवार विरोधी, लंपट काम लोभ अति क्रोधी। जे स्वार्थ के कारण, जे दुर्जन व्यक्ति रथे, अपन स्वार्थ के खातिर अपन परिवार से घलो विरोध कर देथे। जन्म देने वाले माता पिता से, भाई बंधु से, परिवार से विरोध कर देथे, सिर्फ स्वार्थ बर, अपन काम ला सिधाए बर, अपन जे लोभ में लिप्त हे, ओला लालच के कारण। ऐसे व्यक्ति हे, जे कामी क्रोधी हे, यानी जेला लंपट के उपाधि दे, लंपट शब्द लिखे, लंपट काम लोभ अति क्रोधी। अब वो क्रोध में का करत हे, ठिकाना नहीं रहे भैया। अउ क्रोध भी वइसने चीज हे वो। एक के लिए क्रोध रथे, ओकर आगू म कोई आ जाए तो क्रोध ओकर बर हो जाथे, हे कि नहीं? गुस्सा बड़ विचित्र चीज हे। काकर बर गुस्सा तोर हवे, अब ओकर आगू म कोई आगे तब वो गुस्सा तोर में आ जाए। हाँ, अइसे हे, ए पाय के आदमी ल अपन गुस्सा ल कंट्रोल में रखना चाहिए। अब गुस्सा में ही आदमी अपन पवित्र करत। चांदी लुअत रहे कथे, लुअत रहे कथे, एक ठन माछी आ गे। माछी अइसे हे, हाथ में बइठ, माछी काम रहे, वो कांदी लुते रहे, एती ओती करत रहे, वो माथ में आके नाक के टीप में बइठ गे। कांदी लुवइया के दिमाग खराब हो गे। अउ कहीं कर नहीं मिले रे, नाके में बइठे रे, भागबे नहीं रे। अउ नाक के टीप ले भागबे नहीं करत रहे। अब ये भाई बड़ सतात रे, बड़ सतात रे, अइसे कहत हे, माछी ल भगात हों, अइसे कहिके हबरस ले अपन नाक ल छू दिस। अउ नाक ला का छुइस हे, नाके ल चान डरिस। नाक कटा गे, नाक कटा गे, रोवत हे। अउ घर में गिस हे, कइसे करना रे, नाक कटा गे, कोन काट दिस? हम ही काट डरेन कथे बाबा। अइसे होथे साहब। बाद में जब ओकर मने क्रोध के परिणाम में भुगतथे, हाँ, तो ये जो असंत के बारे में तुलसी बाबा अउ का का लिखे हे, भाई असंत आदमी हे, दूसरा चारी चुगली में, क्रोध में, काम में, स्वार्थ परत अइसन रथे। और बहुत सारे बाबा जी वो असंत के बारे में बतावत हे। का बतात हे? चलो एक छोट कुन भजन के साथ बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। चाहे तैं हीरा पाबे, भटकत योनि ला जाबे। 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 जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। ठिकाना, सब छोड़ जाही रे। ए तन के नइये ठिकाना, सब छोड़ जाही रे। हरि भजन में संगी जिनगी बीत जाही रे। हरि भजन में संगी सब छोड़ जाही रे। ए तन के नइये ठिकाना, सब छोड़ जाही रे। ए तन के नइये ठिकाना, सब छोड़ जाही रे। हरि भजन में संगी जिनगी बीत जाही रे। हरि भजन में संगी जिनगी बीत जाही रे। चाहे तैं हीरा पा ले, भटकत योनि मा जाबे। चाहे तैं हीरा पा ले, भटकत योनि मा जाबे। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। लगे हे आना जाना, एक दिन तैं जाबे रे। लगे हे आना जाना, एक दिन तैं जाबे रे। माटी के काया संगी, माटी हो जाबे रे। माटी के काया रे संगी, माटी हो जाबे रे। संगी ना साथी तोरे, कहाँ तैं भुला गे रे। संगी ना साथी तोरे, कहाँ तैं भुला गे रे। माया मा झन पर बैरी, नहीं ते गुम जाबे रे। माया मा झन पर बैरी, नहीं ते गुम जाबे रे। संगी ना साथी तोरे, कहाँ तैं भुला गे रे। संगी ना साथी तोरे, कहाँ तैं भुला गे रे। माया मा झन पर बैरी, नहीं ते गुम जाबे रे। माया झन जाबे रे संगी, नहीं ते उड़ जाबे रे। चाहे तैं हीरा पा ले, भटकत योनि मा जाबे। चाहे तैं हीरा पा ले, भटकत योनि मा जाबे। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार, हरि भजन हवय सार। जिनगी हवय रे दिन चार, हरि भजन हवय सार। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। दुर्जन मन के बारे में बतावत तुलसी बाबा लिखथे और कि मात पिता गुरु विप्र न मानही, आप गए अरु घाल आनही, करही मोह बस द्रोह पर आवा, संत संग हरि कथा न भावा। जे मानव में संसार में आए के बाद में स्वयं के जन्म देने वाली माता के सम्मान नहीं करे, पालन करने वाला पिता के सम्मान नहीं करे, ज्ञान देने वाला गुरु के सम्मान नहीं करे, हे नहीं? एकर मान ल नहीं रखे, वही असंत हे, वही दुर्जन हे, वही दुष्ट हे। अउ संसार में जब कोई अइसन काम करथे त दूसरा ल कष्ट दे के ही काम करथे। करही मोह बस द्रोह परावा, संत संग हरि कथा न भावा। मोह के कारण या अज्ञानता के कारण ही वो जो दुष्ट रथे, दुर्जन रथे, ओला संत के संगति अच्छा नहीं लागे। भगवान के कथा वोला अच्छा नहीं लगे, भगवान के भजन वोला अच्छा नहीं लगे। यही हा मने दुर्जन के, असंत के एक गुण हरे के। अब आखिरी में तुलसी बाबा ओकर गुण के जो बखान करत करत कहि दिस कि अवगुण सिंधु मंदमति कामी। ओकर अंदर में इतना अवगुण रथे कि समझ जा, वो दुर्जन हे, वो असंत हे, वो अवगुण के समुद्र हे, कहि दिस आखिरी में। समुद्र, भई अब समुद्र के कोई थाह नहीं पा सके, समुद्र के कोई का थाह पावे, माने इतना अपन बुराई, इतना सारा बुराई हे कि लिखबे तो बस वो ओकर अंदर के वही लिखा जाही। ए कारण से एक लाइन में लिख दिस, अवगुण सिंधु मंदमति कामी। वेद विदूषक पर धन स्वामी, विप्र दोह पर द्रोह विशेष, दंभ कपट जिय धरे सुवेशा। अइसन वो कपट से भरे हुए ओकर हृदय हे, दंभ से भरे हुए, यानी जे सदैव ब्राह्मण के द्रोह करते रथे, अइसे दुर्जन, ये सब मने गुण हे दुर्जन के, असंत के। अब ये कब कब रथे तेकर बारे में लिख दे, अइसे अधम मनुज खल कृत जुग त्रेता नाही। अइसन गुण वाले दुष्ट व्यक्ति सतयुग में अउ त्रेता युग में नहीं होय। त कहाँ होही कि द्वापर कछुक वृंद बहु अउ होवही कलजुग माही। द्वापर युग में थोड़ा बहुत रही कि, अउ कलयुग में पूरा झुंड के झुंड रही। ये कलिकाल में अइसन गुण से परे हुए व्यक्ति तोला ज्यादा मिल जाही। दे तुलसी बाबा ह अपन रामायण में पहिली से मने आकाशवाणी कर दे हे, पहिली से घोषणा कर दे हे, कलयुग के बारे में बता दे, कलयुग में अइसन अइसन मने गुण वाले व्यक्ति रही। अउ वाकई में आज के ये कलिकाल ला देखे जाए तो तुलसी बाबा हजारों साल पहले लिख दे, आज शाश्वत सत्य हे। आज समाज में इसमें देखे मिलत, युवा वर्ग भटक गे, माता पिता के, गुरुजन के सम्मान करे ल भूल गे। नहीं, नहीं, कोन दशा अउ दिशा में चलना हे, वो दशा।